बाप रे बाप, दिन भर पड़ल रहना है, एकदम नहीं खर दिमागवा कुछ काम कर है, एकदम लहे मतिया भ्रष्ट हो गई है का। कहो लो काहे हल्ला करी था? दिन भर पड़ल रहा त बाहरे तनी कमाता हल जाके तो दू चार गो पैसो मिलतो हली, घरवा का पड़ल पड़ल मिला हो जी। गेहूं हमर बदल तू कटवावे जेब हो? अरे रोज तोरा कमाए जाए ला कहा तो आज गेहुमा कटाई थो, कल कहबा कि मोरिया बुनाई थो, फिर परसों कहबा कि धनमा रोपाई थो, यही तो कर करके खाली घरे रह रहा है। हैं? बाहरे कमाए से ज्यादा बढ़िया नहीं खेती कर रही जाए। खेतिया में केगो पैसा मिला है जी? अरे जितना मिले। अब दिन भर ओकरे में हमहू रटित रहा ही। तू कुछ रटित रहा? हम न रटित रहा ही। तू जब आज गेहूं कटवावे तो 10 गो मजदूर लगा देवा, और मजदूरबा के हमरे न खाए बनावे पड़ा है। ऐसी 5 किलो 10 किलो जाके धनमा गेहुमा बेच दे दुकनिया में। हाँ। तो कहाँ से आते हैं? जब खरीदे पड़तो लगता बुझा तो कि धान गेहूं के भाव का हो भाई जी। तो यही से न कहा ही होगन कि बाहरे कमा गन जी, हैं बाहरे कमाता हूं तो हमरा बेचे के जरूरत का पड़ती हल, ओकरे में बढ़िया से लइकनो पढ़ते हल, हमनियो बढ़िया से रहती हल। अरे बाहरे अब हम का कमाए जेबे, धाने चाउर भर तो हमरा कमाइए होए, गेहूं में आटा भर हमरा खत्म हो जात कमाई। अरे वो पैसे बा जरूरी रहा है, काहे ना सोचा दिन भर जे खेत में तू डूबल रहा है। अब हमरा से बाहरे कमाई ना हो तो। हाँ जी, एगो लइकन के स्कूल में खाली यहाँ नाम लिखवा देला है और वहाँ रहता है, हमनियो जाके रहती है लइकन के वहाँ बढ़िया स्कूल में नाम लिखवा देती है, एगो ट्यूशन कम से कम मिलती ना है। अच्छा, यहाँ दिन भर आवा आवा स्कूल से टिकोरा आम के चुनित रहा भाई, सब ना समझ में आवी तो। हम यहाँ मतलब गौवा में अब रह रहे तो खुरमुहन काट रहा है ना, मैया बाबूजी भी जुन रह रही है। खुरमुहन काटी थे, नीमन चीज समझावा हो तो खुरमुहन हमरा काटे लगल। अब बाहरे रह के सपनमा जरी कम देखा। अच्छा जाके शहरी तू बन जेबा जे हमरो पता है। लइकन के ट्यूशन ला तू चिंता मत कर, हम गुरुजी के खोज लेबे। बाहरे रह के सपना। हाँ तो अपने पढ़ के कर लेला ना सरकारी नौकरी, प्राइवेटो न करी था, दिन भर खेतबे कर रहा तब ओकरो ला वैसी का करबे बा। अरे खेतबो बच जाए तो वो बड़ी बड़का बात हो न, तो जहिना आटवा चौरवा खरीदे पड़तो ना तब समझ में आतो। कम से कम यहाँ तो हरिया सब्जियों खा लेता, शहरवा में जाबा ना तो हरिया सब्जियों खरीदेला लाइन लगा के 100-200 रुपये किलो मिलतो, तब बुझा तो घड़ी वो तो बड़ी बढ़िया लगतो। लिपस्टिकवा लगा के चल जेबू झोला लेके सब्जी लावे, चुपचाप रह आ घरे आ खैया बनावा शांति से। हमार काम है जे हमरा करे दे, हमरा माथा मत खराब करे, सुते दे, हमरा नींद आवी थे। फिर हमरा मजूर के खाला लेके जाला है, जा 5 गो मजूर का खाला बना दिए। बाप रे बाप, खेत में अपने भी रटना है, हमरो रटवाना है, कुछ न बुझा है।